अस्तेन मध्यं वेदो भूयाः देवा गातुमिदो गातुं विद्वा गातुमित मनस्पत इमं देवजगकुसुमाः वाते धाः सम्मरिहिरन्ता गुहविगाग्रेतेन समाद्रियैर्पशुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रो विश्वदेवैर्भिरन्ता दिव्यन्नमो गच्छतु स्वाहा कुसुमाभिमुञ्चति कुसुमाभिमुञ्चति कुसुमैत्वाभिमुञ्चति कुसुमैत्वाभिमुञ्चति ओकाय रक्षसां भागोऽसि संवर्चसा पयसा सन्दनु विरगन्महि मनसा सको शिवेन पष्टासुदरोद्विदधातु रायो नुमास्तु तन्नवो द्विरिष्टम् द्विविष्णुजगदगुस्करागतेन छन्दसा ततो निर्भक्तो जोस्म वेष्टिदं जपायान्तिकमोऽन्तरिक्षे विष्णुजगदगुस्करैष्टुमेन छन्दसा ततो निर्भक्तो जोस्मान् वेष्टिदं जपायान्तिकमहापृथिव्यां विष्णुजगदगुस्करायुरेण छन्दसा ततो निर्भक्तो जोस्मान् वेष्टिदं जपायान्तिकमोऽस्मादन्नाद्यैव विष्णाय अरण्यसः संज्योतिषा भूमा स्वयं मूरश्रेष्ठो श्रीपक्षो मे देहि सोर्जस्यावृतमन्नवावर्ते अग्ने गृहपते सुगृहपति स्वयाग्ने अङ्गृहपतिना भूया सद्गो सुगृहपति स्वयाग्ने गृहपतिना भूयाः अस्तु ऋणं कार्याणि सन्तु सद्गो हिमाः सोर्जस्यावृतमन्नवावर्ते अग्ने व्रतपते व्रतमचारिखन्तदशकन्तन्मेराधीतमहं ज एवास्मि सोऽस्मि अग्नये कव्यवाहनाय स्वाहा सोमाय पितृमते स्वाहा अपहता असुरा रक्षाग्निशिवेदिखदः जे रूपाणि प्रतिमुञ्चमाना असुरा सन्तः स्वधया चरन्ति परापुरो निपुरो जे भरन्तग्निष्ठान् लोकात् प्रणुदात् तस्मात् अधरपितरो अमीमदन्तपितरो यथा भागमावृखायिखत नमो वः पितरो रसाय नमो वः पितरः सोखाय नमो वः पितरो जीवाय नमो वः पितरः स्वदायै नमो वः पितरो घोराय नमो वः पितरो मन्यवे नमो वः पितरः पितरो नमो वो गृहान्नः पितरो दत्तसतो वः पितरो पितरो पास आगत पितरो गतं कुमारं मुखर्षदम् जते अपुरुषो सदा पूर्णं वान्वीरमृतं घृतं पयः ईरानं परिश्रुतम् स्वदा समर्पयतमे पितरेण हरिः ॐ समिधाग्निन्दुवस्य घृतैर्बोधयतातिथिम् अस्मिन् हव्या जुहोतन सुसमिद्धाय शोचिके घृतं तीव्रं जुहोतन अग्नये जातवेदसे घृतेन वर्धयामसि बृहच्छोचा च विष्ठ्या उपदवाग्ने हविषमतिर्घृता चीर्जन्तु हजत जुगसवसमिधो मम भूर्भुवः श्रीमन्नादमन्नाध्यायादधे तरं पुरः पितरं च प्रयं स्वः अन्तःसरति रोचनास्य प्राणादपानति
यक्षन्महिखो त्रिग्गो सद्धामभिराजदिभात्पतङ्गाय दीयते रचिवस्तो रज्जुभिः अग्रज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्योर्ज्योतिर्ज्योतिः सूर्या स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्योर्ज्योतिः स्वाहा सजोर्देवेन सवित्रा सजोरात्रेन्द्रवदिया युगानो अनिर्भेन स्वाहा सजोर्देवेन सवित्रा सजोरुगजेन्द्रवदिया युगानः सूर्योर्देवेन स्वाहा उपप्रेन्दो अध्वरं मन्त्रं वोचे माग्नये आरे अस्मे च शृण्वते अजिर्मोदादिवारा